अब बॉलीवुड में सनी लियोन के जानी ले बे मार रे अभी ना मतलब का बात करत नहीं बे तो सनी लियोन से पूछाइल बनी अब सुन दे कैमरा बंद करी दीदी कैमरा बंद करी ना चली हम हमरा बुझाला कि जाके निमन वो गीतकार बनी तो अब हम बुझन बहुत लमार गीतकार कैमरा कहता नहीं उहो आवाज हमार लगे अपना माई के क्रिया खाए कह के उनके गाना बहुत ही शानदार जानदार युवा कवि अर्जुन शर्मा जी यहाँ के एगो गीत बहुत तेजी से वायरल हो रहा बा, काफ़ी ट्रेंडिंग में बा और लगभग 20 मिलियन पार कर रहा बा। एक एगो दिल मंगवैया हजार बा यहाँ के लिखले बनी ओके लेखक हई आ ओके गौले बनी नागेंद्र उजाला जी। तो खास तौर पर चूँकि यहाँ के यही सब के शब्द से केहू सिंगर चाहे केहू जौन बातन गायक आगे बढ़ेला तो हम चाहनी कि काहे ना जौन बातन की यहाँ के बात कर यहाँ के नंबर ऊपर आके हम बात करें तो यहाँ के पटना रही रात के घरे आयल बनी गोपालगंज में बानी ये बड़ा हमनी के भेटा गल बनी यहाँ से तो तुमके सबसे पहले तो राउर स्वागत करो अपना चैनल में। जी हम सबके प्रणाम करते हैं जे दर्शक बंधु देख रहा बा खबर गाँव तक के जितना श्रोता लोग बा। जी बिल्कुल बहुत ही शानदार जानदार और जौन बात गीत लिखल बहुत तेजी से वायरल हो रहा बा। एक एगो दिल बा मंगवैया हजार में कहीं अश्लीलता वगैरह नहीं क्या काफ़ी लोग देख रहा बा बहुत अच्छा लग रहा बा। और वो पटना से आयल बने तो चारू ओर बाजत हुई पूरा चारू ओर बात ज्यादा तनी ओने सुनाता गाना मैथिलियों वाला लोग सुनता सब जगह तो हर जगह पटना से 4 नंबर पर ट्रेंडिंग करता है ग्लोबल पर 9 नंबर पर ट्रेंडिंग करता है। अच्छा तो देखिए तो बड़ी मजा आवत हुई यार बहुत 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 खुश बा ये नो काम आदमी करे तो सफल होला तो खुशी होके बिल्कुल बिल्कुल सुन रहल बानी देख रहल बानी हमरा अर्जुन शर्मा जी से बात जौन हो रहा बात कीजिए रोवा लोगन के भी अच्छा लागत होई आ ये गीत अच्छा लागत हो तो कमेंट बॉक्स में जरूर बताए लोगिन। ये बताई कि आजकल एगो अबे ट्रेंडिंग चलत रहलो अश्लीलता नीमन फुहर बातर वाला बात मैंने ढेर दिन से चलता हम तो इस चीज़ से दूर रह के चाहिए। लेकिन ये बताई कि जब रौरे कहतानी कि राउर ई गीतिया जौन लिखले बानी एक एगो दिल मंगवैया हजार बा आई साफ सुथरा गीत बा नु आ लोग खूब सुनता रौवा एकदम गच बानी कि एकदम हमार गीत बाजता सुनता चलता। तो जब नीमन गीत लोग सुनते बा तब काहे के रौवा लोगन फुहर पातर आ भोजपुरी में जौन बात अश्लीलता फैलावता नहीं लोग रौ तो मान ली कि एगो गीत अब ट्रेंडिंग में रहल कि 5-5 गो चुमा लेहले बा ई का ई माने ई काहे ई रोबो बनी का पूछे लुका का पीवा कइले बा मुंह देखाई में हमके सोना के टिकवा देले बा 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुमा लेले बा। तो ई 5-5 बेर चुमा लेले बा पियवा ओकरा बाद का कइले बा उहो गायब ओकरा बाद से औरी गायब ओकरा बाद से औरी गायब एही का के भ्रष्ट वालों कइले बा रौरे सनु माने जन बातन के गीतकार ए जन भोजपुरी के छवि के खराब कइले बा हैं हम बताई हां कौन सी बताए बॉलीवुड में एक चुमा तुम मुझको उधार दे दे और बदले में यूपी बिहार ले ले उनका बाप के तो यूपी बिहार ना के लिख दिया। दूसरा बात अब बॉलीवुड में सनी लियोन के जानी ले बे मार रे अभी ना मतलब का बात करत नहीं बे तो सनी लियोन से पूछाइल बनी अब सुन दे हटी चले ना कैमरा बंद करी दीदी कैमरा बंद करी ना चली हम हमरा बुझाला कि जाके निमन वो गीतकार बनी तो अब हम बुझन बहुत लमार गीतकार बनी रो हटी देखी रो लोग कलाकार होई रो लोग के अग्रेसिव ना होके के चाहिए। देखिए हम खिसियात नहीं कर बैठी हम बताओ जी बिल्कुल देखिए बताओ सर गाना सबसे पहले भोजपुरी रोरो है भोजपुरी हमरो है। हिंदी वाला लोग आज देखले बनी कि जाके कोनो तरह के तमाम तरह के फोटो वायरल होला तमाम तरह के बात होला कबो देखले बनी कि वहाँ के पत्रकार जाके वो जब पूछे सवाल मजाक उड़ा ये बात सही बा और ये बात समझाई बा जी। देखिए रोरो सबके पत्रकार के भी कर्तव्य बनता कि भोजपुरी के जौन साफ सुथरा गीत आओ तो के दिखा दो अश्लीलता के ढापल जाओ। लेकिन रोर सब क्या करते हैं लोग रौरा के नहीं कहत अदर बहुत सारा पत्रकार बने अश्लील कौन लेके गावता हम रौरे पर खाली नहीं कहत हमरा कहे का मतलब कि भोजपुरी में जे लिखत है बढ़िया लिखो आ गावे वाला बढ़िया गाओ और जब बढ़िया लिख के देब तब ना बढ़िया केहू गाई। बिल्कुल रौरा बात से हम सहमत बानी लेकिन तमाम पत्रकार बड़ के एगो लड़का तनी मन लिख देता तो पहुँच जाता लोग अब पहुँच के लागत लोग बोले उल्टा पुल्टा सब। एगो सबसे बड़ा क्वेश्चन ई बा कि अबे तीव्र गति से जौन बात कीजिए बीबी विजेंद्र जी जौन भोजपुरी के एगो बढ़िया कलाकार बने वहाँ के बहुत लोग जानता और वहाँ के दावा बा कि ई गीतिया रौरा लोग नहीं लिखल पहले वहाँ के गीत लिखल रौरा चुरौले बने लोग। एगो बात कहीं ऑन कैमरा कहता नहीं उहो आवाज हमार लगे अपना माई के क्रिया खाए कह के उनके गाना है हम अपना माई के क्रिया खाए उनके हमारा गाना आ सबूत देखो है अगर जो मर्द बड़े बड़ भैया ये कौन बात भइल महाराज रोवा लोग गीत रोवा लिखत नहीं वहां लिखत नहीं क्रिया माई के उ खास रहुआ खास माई एक हजार जन्मल बड़ी क्रिया खाए खाती खीसी कहता नहीं खीसी हमर बेइज्जती न होता हम रजिस्ट्रेशन करा के रखले बनी गाना के ठीक बा ओकरा बाद व्हाट्सएप पर सब दिखा देब कहिया रिकॉर्डिंग भइल बा दुख लागल न भैया बड़ भैया मानी ले हमी के बीबी विजेंद्र भैया के लेकिन ये तरह नीचे ही करिए तो इज्जत करी के हम ही ना इज्जत करे। जी बिल्कुल राउरो बात सही बा लेकिन मैंने थोड़ा सा आपस में मतभेद मत करी लोगिन भोजपुरी में
अथी जौन बात उनकी बराबरी रहे के चाहिए, कौनो समझ चाहिए। मतभेद दोनों लोग नहीं कलाकार बा हनु लेकिन आ ये बहन कलाकार तरह बोलता रहनु हमर जीव जोर गइल बा, यही से हम कहनी हम माई के क्रिया तो खास अपना माई क्रिया कि हम इथे कइल में सबूत देखाओ हमरा के बड़ भैया इज्जत करी ले, लेकिन ए तरह करिए तो दिक्कत बा। ई जौन बात उनकी जे बेबुनियाद आरोप लगावत नहीं हुआ ये ना कहता बिल्कुल गलत, 100% गलत। झूठे के भोकला से थोड़ी होला एथी पर मैंने ये किया, मैंने वो किया, ये किया, वो किया, क्या किया, सबूत दो। रवा देखत रही है खबर गांव तक। हम बनी सत्येंद्र सिंह, साथ में हमरा अर्जुन शर्मा जी रहनी है, यहाँ के एगो बढ़िया गीतकार हैं, गीत लिखी ले थोड़ा बहुत क्वेश्चन के लेके हमनी के बक्सक भइल रह होके के भी चाहिए और संगे संगे हम रवा लोग के से विदा लेवे से पहले गीत लोग बाजता सुनता लोग है एक बारे में का कहे आप लोग से क्या कहे जी, जितना हमारे गाना बा सब सब सुनत रही, प्यार आशीर्वाद देते रही और साथ साथ खबर गांव तक के चैनल के रोज सब प्यार आशीर्वाद दी, सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। जी बहुत बहुत धन्यवाद अर्जुन शर्मा जी। अगर हमनी से कोनो बात भइल होगा तो ओकरा के सीरियस मत ले, हमरा तरफ से भी कोनो अगर बात लागल हो तो एकरा खातिर सॉरी रो से। नमस्कार, प्रणाम।